presented by PY Films. प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। पेन के तैयार बाड़ू गेरुआ रंग साड़िया कैसे के जहिबू कठिन डगरिया थक जैबू रहनी नाजुक बसरिया भीड़ बड़ी होला बाबा के दुआरिया बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर पेन के तैयार बाड़ू गेरुआ रंग साड़िया कैसे के जहिबू कठिन डगरिया थक जैबू रहनी नाजुक बसरिया भीड़ बड़ी होला बाबा के दुआरिया बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर विकास प्रेम से बोली बाबा केसरनाथ की। असर लगैले बानी बाबा के दुआर के चल ढारे जाइब सैया पहिला सोमार के काहे जिदी आइल बाड़ू लई कनिया न हो जाए के तू अगला सावन कली हा दर्शन हो बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर पेन के तैयार बाड़ू गेरुआ रंग साड़िया कैसे के जहिबू कठिन डगरिया थक जैबू रहनी नाजुक बसरिया भीड़ बड़ी होला बाबा के दुआरिया जी बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर विकास प्रेम से बोली केसरिया के केसरनाथ बाबा की। बिटू पर भास के जातिया में हर हो हमरो के ले चली सैया देव घर हो तोहरा से रहे न है ऐसन उम्मीद हो मानबू न बात हमर करबू तू जीद हो बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर पेन के तैयार बाड़ू गेरुआ रंग साड़िया कैसे के जइबू कठिन डगरिया थक जइबू रहनी नाजुक बसरिया भीड़ बड़ी होला बाबा के दुआरिया बाबा के दुआर पर ढारब जल कपार पर हमरो के ले चली सैया अपना कार पर टीएमपी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।